हट कहीं ना कहीं हट कौन हट। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। हर हर महादेव। पेटवा कुछ खा ले। हर हर महादेव। कैसन बानी रउआ सब? स्वागत प्रणाम हमरा वीडियो में। देवाल सारा झड़ गइल बा आ नतिया के बेटा के नीचे के बाल बढ़ गइल बा। गड़त रहला बहुते, वैसे हम जल्दी उठ गए। तू जा सुता, अब मत पकड़ा। हमरा को न छुटाओ ना तो लोला धक कूच दे, वो धक खींच दे। हां ठीक हो रही है दो। कहां से कर जाओ बोला कर जा। कि ऐसे जन कर होता दर्द हो दीदिया के मारद। बर्दाश्त कर। हमरा घरे दूगो बाड़ा सन कुत्ता, मन करला उठा के मारी जूता। बहुत खिस बारला हमरा को, बहुत है तही चकई बाड़ा हमरा है जिले। देखल मौगा को कूट देम लोला, कूट देम लोला। आ तोरा से कोनो कामो ना होला। कूट देम लोला, कूट देम लपी ना छिनार कहेंगे। हाँ हाँ घुसल जाता है। हाँ अपन देखा ना कितना बस आता छिनार। तो चला लो हो खेले खेला। ओई में लागल बा मेला। के बाल के मेला बाल के। बाय बाय।